मैं तुमन के लिए लेके आ गया फिर से ब्रेकअप वाला वीडियो। ब्रेकअप? चोचला है मन के चोचला। अभी कुछ ट्रेंडिंग में नहीं चलत हे ना, हाँ तो चल कुछ दिन के लिए ब्रेकअप कर लेथन, कम से कम कंटेंट मिलही, यही बहाना कम से कम वीडियो मन चलही। साला अत्ता कस अगर मन पढ़े लिखे में ध्यान देतिस ना, त आज मन के विशाल मेगा मार्ट में सिक्योरिटी गार्ड के नौकरी लग जा रथिस। जतका कस मोर यूट्यूब चैनल में अभी तक मोर वीडियो नहीं डाले हे ना, ओतका कस मन के ब्रेकअप हो चुके हे। मोला ये समझ में नहीं आथे मन के अतका कस ब्रेकअप काबर होथे। मोर ख्याल से कैंडी मुसु हेला रोज देत नहीं होही। ये क्या बात करता है यार? प्यार, प्यार के बात करत हूँ मैं। मैं तो कुछ और ही समझ रहा था। ताहले देत होही प्यार, ताहले पैचअप हो जात होही। अचानक से मन सार बन जाथे ब्रेकअप वाला, अचानक से फिर कपल बन जाथे। साला मन के ब्रेकअप वाला वीडियो देख देख के मोर गर्लफ्रेंड के अतना याद आथे ना भाई, एक हाथ में सिगरेट पकड़ के क्यों दूर? तुमन तय कर लो कि मोला असने रुलाते रहना है कि ये सब चीज ला भूल के मोला आगे बढ़न दहा। साला हो तुमन के ब्रेकअप वाला वीडियो देख देख के ना मोला लड़की मन के ऊपर से भरोसा उठ गए। आगे चल के हो सके तो तुमन के वजह से मैं शादी करना भूल जहाँ। हेलो सब बहनी, नमस्कार, बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन देखबो दोनों जोड़ी के ब्रेकअप वाला वीडियो। सो ओकर बाद देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लेवा, ओकर थन ही ही बक बक। अगर सिर्फ ओला मैं प्यार करते तो शायद भूल जाते, लेकिन मोला ओकर आदत हो गई। ओकर बिना मैं अब नहीं जी सकूं। उठाइए ना। हाँ भाई हिमांशु। हाँ बता भाई। तुमन के फिर से ब्रेकअप ब्रेकअप हो गए का भाई? हाँ, शायद समझ जा, होए जी गे ब्रेकअप। माँ कसम खा के बोल भाई कि तुमन के फिक्स ब्रेकअप हो गए। साला मैं ते रोस्ट वीडियो बना बना के तुमन के ब्रेकअप वाला आदमी मोला गारी के मारे पाट डारा थे भाई कि साला कै घे वीडियो मन के ऊपर बनाबे, कै घे मन के ब्रेकअप होई करके। लेकिन तुमन के कान नहीं पाकत होई भाई गारी के मारे कि तुमन अत्ते कस रोज मतलब वीडियो बनात रहा था ये ब्रेकअप वाला करके। नहीं, चल ये बात ला हटा, एक ठे साइड में रख। नहीं, तुमन के एक दूसरे के नंबर ला डिलीट कर देथा का ब्रेकअप ब्रेकअप होए के बाद तुमन हर बार? नहीं तो भाई, ऐसी कोई बात नहीं है। नहीं तो एक बात बता, एकर पास तोर नंबर है, तोला फोन लगा के बोल देथिस भाई कि मोला तोर आदत हो है, मैं प्यार रथिस तो मैं छोड़ देथे करके। नहीं, ये वीडियो बना के का चोचला करत रहते भाई यहाँ? का है ना भाई, गाना मन में रील बना बना के ना हम बोर हो जाते भाई, तेकरे में ना हम बीच बीच में इसमें ब्रेकअप कर लेते। अच्छा। कंटेंट मिल जाते। कंटेंट। बनात रहते रील। महू ला वीडियो में 2000 लाइक चाहिए ना, बता देते, बहुत मेहनत करत है मतलब रोस्ट करे बर। 2000 लाइक, 2000। कोई तरीका है भीख मांगने का? मैं मोर बात बतात हूँ भाई, मोर ब्रेकअप होए ना 2 साल हो गए। साला मजाल है आज तक को कहूँ कति टूरी ह मोला दिखाई दे होही, जबकि मोर गाँव के बगलेच के मोरेच स्कूल में पढ़े लिखे आत रहिसे, आज तक कहूँ जगह नहीं दिखाई दिस मोला। पता नहीं कौन सा अलादीन के चिराग में घुस गए, काकर मनोकामना बनत होही। लेकिन ए मन के ब्रेकअप 10 दिनिया ब्रेकअप है भाई, 10 दिनिया। ए मन आने कोई ला पकड़ा भी नहीं एक दूसरे के सिवाय। 10 दिन के बाद फिर ए मन के गुलू गुलू चालू हो जाथे। डायलॉग डिलीवरी तो देखा भाई एकर, अगर सिर्फ मोला ओकर से प्यार रथिस त मैं भूल जाथे, लेकिन मोला ओकर आदत हो गए है। नहीं, का चीज के आदत हो गए है तोला? का चीज के आखिर आदत हो गए ऐसे? भुला गए हैं कतिक महू ह। आजकल के प्यार मोहब्बत में कछु कछु चीज के आदत हो जाथे ना कतिक। अतना सच नहीं बोलना है राजेश, अतना सच नहीं बोलना है। अभी अनार आम के 52 अक्षर ला भुला गे होही हा, जेला पहली दूसरी ले पढ़त आथे, लेकिन प्यार में जे चीज के आदत होहे ना एला, ओला नहीं भुला सकत हे। तेरी आदत पै गई है। जदों दी हाँ तू कह गई है, अखियां नाल अखियां मिला के तू मेरे दिल विच बह गई है। जे मन 5 महीना के रिलेशनशिप टूटे के बाद मरे तक आ जाथे ना जे आदमी मन, ओमन तुमन सही कंटेंट क्रिएटर न है, इंस्टाग्राम इन्फ्लुएंसर न है, तुमन जैसे जो हर छोटी छोटी बात में ब्रेकअप करके ला तो रे मोर आंसू निकलत हे, ले थोकस रील बना लेथों। नी तेरी आदत पै गई है, नी तेरी आदत पै गई है। रात देख लो तो अब कैसे बनिस। ये साला मजा नहीं आथे। एक घाव बनाया जा रील, लेकिन अब तो मोर आंसू नहीं निकलत हे। ए छोटी, प्याज लेके आ तो रे। नी तेरी आदत पै गई है। 6 साल में 450 बार ब्रेकअप करके अपन दुख तकलीफ ला तो ऐसे बताथे कि जाने माने दुनिया के अउ कहूँ इंसान के जिंदगी में अतका कस दुख तकलीफ नहीं होही रे दादा कि जतका कस एकर जिंदगी में आगे हे। तेरी आदत पै गई है। एमन ला कुछ चीज के अवार्ड मिले चाहे मत मिले, लेकिन ब्रेकअप वाला अवार्ड ना, प्रधानमंत्री जी ह अपन सब काम धंधा ला छोड़ के ना हस्ताक्षर करके मतलब ब्रेकअप वाला अवार्ड दिही। देखा पहली का हे, अगर ब्रेकअप हो जाए लड़की लड़का के बीच, त लड़का मन का हे, जोश में आ जाए, ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगी, मतलब कुछ बने के मतलब इच्छा आ जाए, मतलब एला बन के दिखाहां, बदला लुहां, ऐसे करके कुछ पढ़े लिख के बन जाहां बड़े ऑफिसर वगैरह, या फिर जिम ज्वाइन कर ले। लेकिन अभी का हे, ठुकरा के मेरा प्यार, मेरी नई गर्लफ्रेंड देखेगी। लड़कियों मन ए मामला म कम नहीं हे, एक के बाद दूसरा पकड़ लेथे, लेकिन एमन के लिए नहीं भैया, एमन एक दूसरे के जुदा नहीं होय, एमन के सब चोचला हे। नेता मन के वादा, अउ एमन के ब्रेकअप, कभू भरोसा मत करिए रे भैया। इस यार के मत होना तुम। जीत जी मर जाऊंगी जो तुम नजर फेर तो मैं टूट बिखर जाऊंगी। किसका किसका ब्राकअप हुआ है? मैं कहेंव ना, एमन के ब्रेकअप ब्रेकअप नहीं होय, एमन के डिक्शनरी में ब्राकअप होथे, ब्राकअप। तिकरे बर एमन एक दूसरे से ज्यादा दिन तक धुरिहा नहीं रहे, फिर जाके मिल जाथे। काबर कि जेमन के ब्रेकअप होथे, ओमन तो दूर हो जाथे, मतलब जुदा हो जाथे एक दूसरे से, लेकिन एमन के तो ब्राकअप होथे ना, ब्राकअप। देखा, जब एमन के हर बार ब्रेकअप होही ना, तो शुरू शुरू तुमन ला ऐसे ऐसे रील देखे बर मिलही एमन के, कि तुमन ला वो रील मन ला देख के ऐसे लागही कि मतलब एमन ब्रेकअप होइच गे, एमन एक दूसरे के होबेच नहीं करे, जुदा होइच गे एमन। लेकिन फिर धीरे धीरे ऐसे ऐसे रील बनात जाही ना, कि तुमन ला रील ला देख के पता चल जाही कि एमन अब फिर से एक दूसरे के होने वाला है। देखा, अभी इस रील ला देख लवा, किसी और के मत होना तुम, जीते जी मैं मर जाऊंगी। मतलब अब रील के माध्यम से ओला ये बताथे कि अब आजा, मैं पैचअप करने वाला हूँ। मतलब एमन के बातचीत पहली ले चल जात होही भाई कि मतलब मैं रील के माध्यम से ही ब्रेकअप करिहां और रील के माध्यम से ही पैचअप करिहां। मोर रील ल देख देख के तैं ये अंदाजा लगाबे कि मैं पैचअप करने वाला हूँ, तो तैं आ जाबे भाई। ए हरे हमर छत्तीसगढ़ के content creator, influencer, CG star candy मुसू। ब्रेकअप लिखे नहीं आथे भाई ढंग से। एमन ला बड़े बड़े यूनिवर्सिटी के एडवर्टाइजमेंट करे बर मिलथे। एमन हमन ला बताथे कि तुमन इहाँ ले पढ़ाई कर सकत हा, इहाँ ले कोर्स कर सकत हा, इहाँ ले अपन एग्जाम के तैयारी कर सकत हा करके। ले बता। हाँ, एग्जाम के तैयारी से याद आइस मोला, हमर देश के सबसे कठिन परीक्षा में से एक सीजीपीएससी, जेला क्लियर करत ले ना, अच्छा अच्छा मन के हवा टाइट हो जाथे रे बाबू। वही विषय में हमर छत्तीसगढ़ में अभी तक के सबसे बेहतरीन एक ठो वेब सीरीज आहे सरकारी अफसर करके, एनवी एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल में। टोटल पांच भाग में आने हे एमन के वेब सीरीज ह, तीन भाग एमन के एनवी एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में आ चुके हे। अभी तक मैं कुछ चीज के प्रमोशन वगैरह नहीं करे हंव, एला मैं तुमन ला पर्सनली देखे के सुझाव एकर बर देत हंव, ताकि देखा तुमन लव स्टोरी वाला पिक्चर ला पैसा वैसा खर्चा करके देखे जात हा, ओमा तुमन ला कुछ सीखे बर नहीं मिले ना, मतलब मजा भी नहीं आए। अभी हमर जतना लव स्टोरी पिक्चर हे, नॉर्मल चलत रहिथे जिंदगी भाई हो, लेकिन एमा तुमन ला एंटरटेनमेंट के साथ साथ सीजीपीएससी के तैयारी आखिर होथे का, ते ह देखे बर मिलही। त हुआ वो कैंडी मुसू, ए वेब सीरीज ला जाके देख, कम से कम ब्रेकअप लिखे आही ढंग से। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे हंव, बिल्कुल free of cost, YouTube channel में जाके देख सकत हस। जहां एक तरफ ब्रेकअप के बाद कैंडी मुसू करके रील बनात रहिथे, वही दूसरी तरफ हमर हिमांशु भाई के रील ला देखा। ओमा लौकी जैसे डौकी चल जाही ना। रील बनइया डौकी झन देबे। चिल ब्रो चिल, एला घंटा फरक नहीं पड़े कि मोर ब्रेकअप होए करके, काबर कि एला पता है कूद भांज के ओ मोरेच करा आही करके। रील बनाने वाली एला गर्लफ्रेंड चल जाही, काबर कि उकरे से एकर जो भी 8-10 हजार एकर फॉलोअर्स हवय ना, उकरे दम में हवय, लेकिन रील बनाने वाली एला डौकी नी चलय। तुमन ला का लागथे, कैंडी मुसू ह एला छोड़ही? टैटू बनवाए भाई, टैटू, दोनों के एक दूसरे के। भले ही लड़का के अंते टाका भिड़ सकत हे, लेकिन लड़की के ना, ना, ना। हमर छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा ओयो रूम ला फेमस करने वाला कपल, लगभग लगभग हर कपल्स मन ला ये बताने वाला कि ओयो रूम हवय, इहाँ जाके तुमन गुटर गू कर सकत हा करके। ओयो रूम ला लगभग लगभग हर कपल्स मन ला बताने वाला कि इहाँ इहाँ ओयो रूम हे करके। सबसे ज्यादा फेमस करने वाला कपल्स दीपक और रानी मस्ताना मन के भी ब्रेकअप हो चुके हे। अरे यार, दोस्ती यारी, प्यार मोहब्बत, व्यवहार अपन जगह। अगर छोड़ के जाना रहिसे त अतका अंदर घुस के प्यार काबर करे यार? शुरू चल दे रहते, दर्द नहीं होतिस ना। भाई, मैं प्यार होथे करके जानत रहेंव, प्यार के कोई भाषा नहीं होय, प्यार के कोई गहराई नहीं होय करके, लेकिन अंदर में घुस के प्यार करे रहिसे, ये कौन सा प्यार करे रहिस भाई तोला? चल, अंदर में घुस के प्यार करिसे, तोला दर्द होथे, मोला समझ में आथे, लेकिन तहूँ तो घुसाए होबे ना। मतलब तहूँ ह घुसे होबे, तहूँ ह घुस के प्यार करे होबे, तोला दर्द नहीं होत होही बिचारी ला। देखा, हंसी मजाक अपन जगह कर दो, काकरो दिल टूटथे त ओ दर्द का होथे तेला महू समझथंव, काबर कि महू दिल टूटे हुए आशिक हंव। मोर वीडियो के मकसद काकरो दिल ला ठेस पहुंचाना बिल्कुल भी नहीं है। अगर तुमन ला कोई भी पार्ट गलत लगिस होही त तुमन के पास मोर नंबर हवय, फोन लगा के बिल्कुल मोला कह सकत हा कि भाई ये पार्ट ह थोड़ा गलत है, ट्रिम करके निकाल दे करके, ट्रिम करके निकाल सकत हो, लेकिन धमकी उमकी बिल्कुल मत दा, बता देत हंव। जहां तक मोला प्यार मोहब्बत समझ में आथे, एमन के सब चुतियापा हे। जे मन ला प्यार होथे ना, ओमन ला अगर धोखा मिलथे, त ओमन ला पूछबे हालत का होथे तेला। एमन कैसे भाई मोबाइल वोबाइल उठा के रील वगैरह बना डारथे, तेरी आदत पै गई है। जब प्यार करना रहिसे तोला, त अंदर में घुस के काबर प्यार करे, दर्द होथे ना। जैसे कि मोर वीडियो में मैं तुमन ला बताए हंव कि एक लड़की मोला छोड़ के गइस हे, ओकर बाद आज तक हो गए, मोला कहूँ कती दिखाई नहीं दे हे, ना मैं ओला खोजे के कोशिश करे हंव। लेकिन हाँ, जब ओकर से मोर लास्ट बार बात होय रहिस हे, त मैं ओला एक वादा जरूर करे रहेंव कि आने वाला टाइम में तोरे सामने तोर लइका मन मोर वीडियो ला जरूर देखही अउ ये भी कही कि मम्मी, मैं एकर फैन आंव करके। तो यार, बस आज के लिए इतना ही। खतरनाक रील्स के सिलसिला मन ला आने वीडियो में देखबो। अउ हाँ, वो जो सरकारी अफसर करके वेब सीरीज हवे, बहुत ही बेहतरीन वेब सीरीज, ओकर लिंक मैं ह डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे हंव, जाके देखा। अउ हाँ, इंस्टाग्राम के भी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करही त फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।